Audio Jungle. Audio Jungle. असे तराती भगवानेर नाम स्मरण चालू छ। काही वेळ भगवानेर नामे स्मरण चालेवाळ छ। साधू संत ऊच केन चले गे जीवने मातानी, सच काम किया जिसने हरि का नाम लिया लिया। जे हारो आचो काम किदो, हा, हा। ऊ मनक्या देवेर नाम नाही लिदो तो चालत। हा। याडी नाम रे सीताबाई। हा। कोनी काई? हा। जस सीता वे तोर नाम, हा, हा। आणि वसत बाई सीता वेती। वा, वा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। हा। करतानी ईश्वर चरणी प्रार्थना करू छू आणि मळी 10 मिनिटे वेळ छ, 10 मिनिटे भजन सादर करू छू। शाबास। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। संत सखाराम महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। याडी करण सळगी कीर्ती रे, खाली फोटो दिसत मूर्ती रा। याडी करण सळगी कीर्ती, खाली फोटो दिसत मूर्ती। याडी करण चलगी कीर्ती रे, खाली फोटो दिसत मूर्ती। कोनी काई गुलाब महाराज? याडी कीर्ती जगेम कोनी, सारी नाम छ। कोनी काई? आणि मूळ नाम शेवट कामी आवड छ। हा। याडी करण सळगी कीर्ती रे, खाली फोटो दिसत। याडी करण सळगी कीर्ती रे, खाली फोटो दिसत मूर्ती। धन केळो ससरू बापूना। याडी करण सळगी कीर्ती। याडी करण सळगी कीर्ती रे, खाली फोटो दिसत मूर्ती। धने केळो सगुरु बापून। हा। राम सीतारो जोड वेना। वा, वा। कोनी काई? हा। जसे राम सीतारो जोड वेतो, हा। वसे हमार सगुरु बापून हमार सीता याडी। शाबास। कोनी काई? हा। चार लाल आये जलमेना। ओ भाई बोल। याडी बापेरो पुण्य देखना। याडी चलगी करण कीर्ती। याडी करण चलगी कीर्ती रे, खाली। जुने लोक केतानी चलगे। हा। साप मारे तो कलागो सापेर मुंडे माईती लाल निकळत। लाल, लाल, वा, वा। कोनी काई? हा। अरे साप कई माना के सापेर मुंडे लाल निकळेनी। हा, वा। जेर बोली साफ, हा। जेर वाचा साफ, तेरो मन साफ, हा, वा। वरच घर लाल जन्मीन आवत। वा, वा। हमार सीता याडीरो मन साफ वेतो, बोली साफ वेती। हा। वसोज हमार सगुरु बापूरो मन साफ वेतो, बोली साफ वेती। शाबास। करतानी चार लाल जन्मे, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न स्त्री। हा। आणि एक बेटी जन्मेन आई। वा, वा। कोनी काई? हा। याडी करण सळगी कीर्ती रे, खाली फोटो। याडी करण सळगी कीर्ती रे, खाली फोटो। असो सुंदर लगाई बागा। फूल फेक रंगे रंगे रस। याडी चलगी करण कीर्ती रे, खाली फोटो। याडी करण चलगी कीर्ती रे, खाली फोटो। असो सुंदर लगागी बाग। हा। आणि बागेम रंगे रंगे फूल छ। शाबास। हमारो SP साहेब, हा। साहेबराव भाऊ, और नंतर हमारो पंजा भाऊ ड्रायव्हर, हा। महामंडळेरो, वा, आणि वा। हमारो मदन भाऊ ड्रायव्हर, हा। आणि हमारो एक शशिकांत भाऊ, हा। ओरो छोरा करण, वा रे वा। सुद्धा असे सुंदर एक बालबच्चा, हा। हमारे साहेबराव भाऊरो नानक्या छोरा धीरज, अमरावती महाराष्ट्र पोलीस। अरे पुण्य याडी बापेर पुण्य चावत रे ओर पगार झोळीन दिसावत। हा। ई खरो आशीर्वाद याडी बापेर छ। वा रे वा वा। याडी करण चलेगी कीर्ती। भरपूर भेन, जन्म लिदी वो काजळे सरेना। वा रे बाबा। कोनी काई, वो चव्हाण कुळेर उद्धार करतानी चलगी। हा। छोरी जन्म आय तो 42 कुळेर उद्धार होत। वा रे। छोरा जन्म आय तो सात कुळेर उद्धार होत करतानी संत केन चलगे। हा। पोरापेक्षा पोरगी बरी, प्रकाश देते दोन्ही दोन्ही घरी। दोन्ही घर बजाव पाडेवाळी याडी छ। हा। याडी करण चलेगी केती रे, गाडी बाजू बाजी जाता मुरली रे। याडी करण चलेगी केती रे, गाडी बाजू बाजी जाता मुरली रे। बाल बच्चा सारू बंधाई मारिया। हा, हा। देव नामेर घणी बेटी गोळी। याडी करण चलेगी केती रे, गाडी बाजू बाजी जाता मुरली रे। याडी करण चलेगी केती रे, गाडी बाजू बाजी जाता मुरली रे। घणे वेळाती याडी गाया। छोरी छोरान आंग बढाया। याडी करण चलेगी केती रे, गाडी बाजू बाजी जाता मुरली रे। याडी करण चलेगी केती रे, गाडी बाजू बाजी जाता मुरली रे। भारी वेळाती शाळा शिकाई। हमार साहेबराव न SP साहेब बनाई, ड्रायव्हर बनाई, हा। केनी महाराष्ट्र पोलीस बनाई, पुण्याई याडी छ हो, बापेर छ। याडी बा, याडी बापेर पुण्याई छ। कोनी काई? हा। आसो याडी नाम करन चलगी। हा, हा। याडी याडी कोचो याडी कत मळच। हा। जेन याडी बाप छे वो देन कळच। जेन छेनी वो कळच। हमारे चार बेटान एक बेटीन हमारी याडी काई ती। हा। करतानी याडी बापेर प्रेम सेती मोटो छ। वा रे। रामदास खरे देव छनिया। याडी चलगी पुन्हा मळ कोनिया। याडी चलगी करण कीर्ती रे। याडी चलगी करण कीर्ती रे। आपण केरे नारी नारी मत कहो, नारी रतन री खान। ये याडी पेट जन्म लिदे राम भक्त हनुमान। शाबास। कोनी काई? हा, हा। बाई काता आपण बाई काई कळत करतानी। वा रे वा। अरे घरे लक्ष्मी, हा, बाई छ हो। वा रे वा। कोनी काई? हा, हा। ये घरे शोभा बाई छ, उचालन लक्ष्मी आई छ। वा रे वा। ये घरे शोभा बाई छ, उचालन लक्ष्मी आई छ। ये घरे शोभा बाई छ, उचालन लक्ष्मी आई छ। ये घरे शोभा बाई छ, उचालन लक्ष्मी आई छ। ओ बाई छ ये देवी रूपा। और सारी गुणवंत माता। ये घरे शोभा बाई छ, ये घरे शोभा बाई छ। बाई एक देवीरो रूप। बाई एक देवीरो रूप छ। देवीरो रूप छ बापू रे। कोनी काई? हा। सदर गुनो वगैरे कन भेजाव छ माफ। माफ भेजाव छ। कोनी काई? हा। अवडाई मनक्या लढाई करतो आयो। वा रे वा। तो याडी वन समाधान करना करता। वा रे वा। अनु याडीरो प्रेम सेती मोटो छ। हा। कोनी काई? शाबास। करतानी साधू संत ऊच केन चलगे। हा। हमारो बापू श्री को, हा, तुळशीराम बापू चव्हाण, रेवाळ कागेश्वर, हमारे सीतायाडी भाई मंदिर समिती 50 रुपया मळे, कहते शाबारी कामी बरकत मळे। ये घरे शोभा बाई, ये घरे शोभा बाई। घरे उनिया काढ रांगोळिया। ओ माया केली गोरी कळिया। ये घरे शोभा बाई, ये घरे शोभा बाई। ओ, खरोखर। हा। ए घरे शोभा लावाळ छ बाई। बाई छ बाई। घरेम देखणो। हा, हा। भांडा कुंडा जागेर जत रकाडेवाळ। हा, हा। घरे उद्या काढी रांगोळी। हा। बाई माया केलीच कोनी कळी। वा, वा, वा। अन जीवडाम दुःख भोगेवाळ याडी छ। वा, वा, वा। कोनी काई? हा। बाल बच्चा रोय जर लगो तो वोन कन बलावाळ याडी छ। याडी छ, याडी। कोनी काई? हा। बाल बच्चान वळण लगावाळ याडी छ। याडी छ। कोनी काई? हा। बाल बच्चान शिक्षण देवाळ याडी छ। याडी छ, याडी। कोनी काई? हा। कारण माता पिता संत केन चलगे। हा। आई बापाची पुण्याई, हा। जग दिसते जगात नाही। वा, वा। असो जगेम कती लाभेवाळ छेई तो याडी बापेर प्रेम। शाबास। कोनी काई? हा। ए घरेरा शोभा भाई छ। ए घरेरा शोभा भाई छ। ओ याडी सामना नाम कमाई छ। बोलो देव उपरी माई छ। ए घरेरा शोभा भाई। ए घरेरा शोभा भाई। ओ धन धन एक जिजाबाई छ। दिवा बिन उजळ भेलाई छ। ए घरेरा शोभा भाई। ए घरेरा शोभा भाई। सेवालाल महाराजेर जन्मेवाळ याडी धर्मणी। हा। नाम कमाली सारी जगेम, जत कोना कोना गोरमाटी वे। वा, वा, वा। तो सेवा भायार नाम लछ। हा। असो एक संत जन्मेन लाई, रामराव बापूनी याडी पुतळा जन्मेन लाई। शाबास। वसंतराव नाईकेन, हा, याडी हुनकी जन्मेन लाई। वा। अशी एक बाई छ हो। हा। करतानी के धाटो या सोना सोना ग छोरा दो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक।